वेलकम टू माय यूट्यूब चैनल। आशा करी समस्त भल रही मु भल रही। आज आम आस वरकुल डैम मो पचार देखो वरकुल डैम अच्छी मुझे सेपटे गले देखेबी तुम वरकुल डैम को आम आज आसचे फिस्ट करवा वरकुल डैम रे एडे देखु सब आम आसचे रंजित एडे जाऊे एटे देखु तुम हाट हुए तुम कि ऑफिस ना कि अच्छी तुम ये देखो भिड़ा वरकुल रू ये फेस्ट कर देखुव मांस सब धुआ चलती हैप्पी मौसी मांस मांस दौन देखुव आ हैप्पी पानी मारुची ये सम्मान नहीं जान मीठा मारुची देख ये संस्कार शिखी माँ देखा भिडियो देख तो मांस पूरा कमती देखुव देखु मांस धुआ सरला कढ़ा धोई दौचु कढ़ाटा धोइले सीना से हम से मैंने तरकारी हम और रंजित भाई की जो से मोर रोसे कर देखो भाट उपर पिंडीटा उपर आम आगे आसी पूजा पूजा सब रुंडे देचे सब रुंडा रुंडी सर बुलते जाते रुंडा सरला ये देखुच ए सब मौसिया सब पूजा रुंडे किए रुचा उचा पाई रुंडे रुंडा देसन छेली बगला कर मौसी कहले तो छेली बगला करके पूजा सब रुंडे हाँ वर्षा हाँ कौन खाई गल पानी पिल जे देखा तो गाइज आम पूजा जाऊे आनते आउ हैप्पी मौसी तार जहाँ कहूँ आम जाऊे है पूजा आनते जा कि कवि लोक मैंने तो देख लोक मैंने तो बहुत कथा कहते ये सांग ना कौन कही हेनी आम आसचे ये देखु तुम राउडी बेबी लिजु देखी पाते मुहटा पूरा लाल लाल हो जाइए देखु पहाड़ पहाड़ सब देखु पहाड़ उपर अच्छे लगुच एमती किसी भ्यू कि पार्थव वरकुल डैम एमती भ्यूटा कि फास्ट आस भिड़ पकई तुमको देखी थो एटा गोटे आथर आसला फेस्ट कर आसचे आ भिउटा कि देखुव आ तो गाड़ी आसला बेले मैंने भिडियो किसी करनी एटा आसचे एमती किसी देखुव वरकुल डैम एमती किसी भ्यू देखुव है देखुव मसला सब आमर चलती देख तो हैप्पी मौसी मसला फसला तो तैयार होना लिजा तार कि मसला पकाऊँ कही हेनी मो तो जीवन देखिए मांस तैयारी नहीं देख देखी शिखा कथा आठ रही चिकेन देखुव सिंगड़ा तुम से किए हैप्पी सिनी मौसी ना किए खाईन आम सिंगड़ा फिंगड़ा खाईनी देखु तो सब कुचा करके आसले हौ आमर मौसी है हौ हैप्पी मौसी मैंने जान लो हैप्पी मौसी मैंने आमर मौसी आम अरे कहना क्या चाहते हो देखु तो ये पूजा नहीं चली आसले देखो तो आम पूजा आनते आईचु कहीं पूजा कहीं गो झाटा आनते आईचु देखो तो झाटा केते नाटा देखी पा तो झाटा में सब पढ़ापढ़ी चलती झाटा हो जीवा सब रोषे हो धुआं फुआ सब हो रोषे कर बेले कि कह से पूजा टाणी होनी टाणी टाणी कौन टाणी दे पूजा दुटा पूजा सब रुंडे सब देखा तुमको गला तो मसला कजा सब सरीगला एवं मांस पका चली जी मसला लगुच तो मत केमती लगे देखिक कड़ा भर्ती जो मसला करेनि मसला ठीक मुई कहूली जे 300 आनबी रसुन है देखिए कहनी जे नाई 500 ठीक हम कहनी मांस रांधि आमर भाई विश्वकर्मा पूजा आनिथिन कते कहना 3 किलो बोझ घर खाली खाइबा नहीं आनिथिन एति गादा से दुटा दे दियो ना खाली दबा ऊपर देखो सब मांस कटा सब चली सब मसला खाई
ଆତ୍ମହତ୍ୟା ହେଇଯିବ। ଘରେ ଗଲେ ଯାହା ହେଇଯିବ କିନ୍ତୁ ଏଇଠି ଟିକେ କହିଦବ ଭଲ ହେଇଛି ବୋଲି ମାନେ ତରକାରୀ ହେଇ ଦଉଛ ଏଠି ଭଲ ହେଇଛି କହିଦେବେ କହିଲେ ମସଲା କମ ମୁଇଁ ରାଗି ଗଲି ଏଇଥର ହଉଛି ଯେ କାଢା ହେଇଥିଲା ମସଲା ଖାସ ଡବଲ ଦିଆ ହଉଛି ଏ ଝୁଳ ମାନେ ପୁରା କଥା ଝୁଳ ବନବେ କଷା କଷା କହୁଛନ୍ ଆଉ ଝୁଳ ବନି ମୁଢିଆ ଖାଇବା କେମିତି କି ତାହେଲେ ଦେଖୁଥିବ ଆମର ତରକାରୀ ପୁରା ହେଇଗଲା ସବୁ ତରକାରୀ ହେଇଗଲା ଏବେ ସବୁ ଭାବେ କରୁଛୁ ସବୁ ଯିବା ତମର ଏଇଟା ହାଟ ବର୍ଷ ଗୁରୁବାର ହାଟ ସବୁ ଚାଲି ଆସିଲେନି ପଳେଇବା ସବୁ ଖାଇବା ବୋତଲ ଫତଲ ନେଇକି ଯିବା ସବୁ ବୋତଲ ଫତଲ ସବୁ ରହିଲା ଆଉ ପିଲାମାନେ ସବୁ ପଳେଇଲା ଆମର ହଉ ଚଲ ଖାଇବା ଷ୍ଟାର୍ଟ ଦେଖା ହଉଛି ମୋର ଫୋନ୍ ଟା ଚାय ବସି ନା ଜହାର ସେ ମାରଙ୍ଗ ଗୁରୁ କୁ ଦିଅ ରୂପା ଫୋନ୍ ଟା ଦେଖୁ ତ ଖାଇବାର ଫାଇବାର ମୁଁ ଖାଲି ଦନା ଖଲି ପଡିଛି ଦନା ତ ନାଇଁ ଖଲିରେ ସିଧା ପଡିଛି ଆମେ ଖାଇବା ଦେଖୁଛ ଭୁଜା ଭୁଜି ଢଳା ହେଇଛି ଆଉ ମାଂସ ସବୁ କଷା ମାଂସ କଢା ହେଇଛି ଆଉ ସବୁ ଝୋଳ ଫୋଳ ସବୁ ଦେଖୁଥିବ ପୁରା ମାନେ ମସଲା ବେଶୀ ମସଲା ଦିଆ ହେଇଛି ଯେ ପୁରା ଲାଲ ଲାଲ ଦିଶୁଛି ଦେଖୁ ତ ସବୁ ହଉ ଆଉ ଏଟା ଭୁଜା ଭୁଜି ଭଡା ସରୁ ତାପରେ ମୁଁ ଦେଖାଉଛୁ ଏ ତ ଭୁଜା ଦେଖୁଛୁ ଢାଳୁଛନ୍ତି ଭୁଜା ଦିଆ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଗଲା ଆମର ନା ବସ୍ତା ବସ୍ତା ତ ଘଣ୍ଟା ଲାଗିଲାନି ବସ୍ତା ତାଙ୍କର ଦେଖୁ ତ ପୁରା ମାଂସ ଆଣିଛୁ ଟେଷ୍ଟ କରୁଛି ଖାଲି ହଳଦ ହଳଦ ନାଗୁଛି ଜୁଳ ଫୁଳ ଦିନ ଖାଇ ଦେଖୁଛୁ ଖାଉଛୁ ବାସ ଶୁକ୍ଲା ମାଉସୀ ଆମେ ଦେଖୁଥିବ ପୁରା କଷା କଷା ଦିଆ ହଉଛି ତାପରେ ଝୁଳ ଦିଆ ହବ ଦେଖୁଥିବ ପୁରା ଝୁଳ ଫୁଳ ଦେଇଦେଲେ ନା ପୁରା ମସଲା କଷି ଦେଇକି ଏମିତି ଝୁଳି ଯାଇଛି ତାର ପୁରା ହଳଦିଆ ହଳଦିଆ ଦେଖା ଯାଉଛି ଖାଇଦେବା କିଏ ତାର ପୁରା ଦେଇଛି ପେଷ୍ଟ ଫେଷ୍ଟ କି ମାରି ଦେଶୁଣ ଅଦା ଫଦା ସବୁ ମାରି ଦେଇଛନ୍ତି କଥା ନା ନେପିନ ମାଉସୀ ତାର ଖାଇ ପାରୁଛି ତାର କି କହୁଛି କହିହେବନି ମୁଇଁ ଖାଲି ଫଟୋ ନଈକି ଥିବ ହେଲା ନଈକି ଖାଲି ଭିଡିଓ ବନେଇବି ଗାଈ ଦେଖିବା ତ ଆମେ ପୁରା ଖାଇ ପିଇକି ସରିଲା ସବୁ ସବୁ ଫଟୋ ଉଠାଉଛନ୍ ଆମେ ଏପଟେ ଚାଲି ଆସିଛେ ଆଉ ପଛ ଭିଡିଓ ଦେଖୁଥିବ କେମିତି ଆମେ ଏପଟେ ବ୍ରିଜ ଆଜି ଦେଖୁଥିବ ରଞ୍ଜିତ ଏପଟେ ଚାଲି ଆସିଛେ ଏମିତି କିଛି ଭିଉ ଦେଖୁଥିବ ଏମିତି କିଛି ଭିଉ ଏପଟେ ମାନେ ଏତେ ପାଣି ଏଇଟା ମାନେ କମି ଯାଇଛି ପାଣି ପରାଇନି ଏଇଟା ଦେଖୁଥିବ ଏପଟେ ହେଇଛି ଆମେ ରଞ୍ଜିତ ଏପଟେ ଚାଲି ଆସିଛେ ଆଉ ଖାଇ ପିଇ ସାରିଲେ ଆଉ ଦେଖ ପଳେଇବା ଏଠି ସନ୍ଧ୍ୟା ବି ହେଇଗଲାନି ଦେଖୁଥିବ କିଛି ଏମିତି ଭିଉ ଏମିତି କିଛି ରହିଛି ଦେଖୁଥିବ ପାଣି ବି ନାହିଁ ମାନେ ପାଣି କମି ଯାଇଛି ସବୁ ମାନେ ବର୍ଷା ହେଲେ ସିନା ପାଣି ହବ ପାଣି ପୁରା କମି ଯାଇଛି ଦେଖିବା ତ ଭିଉ କିଛି ରହିଛି ଆଉ ରଞ୍ଜିତ ମୁଁ ଏପଟେ ଚାଲି ଆସିଛେ ଆଉ ଯଦି ଆଜି ଭିଡ଼ିଓ ପସନ୍ଦ ହେଇଥିବ ଲାଇକ୍ କମେଣ୍ଟ ସେୟାର ସବସ୍କ୍ରାଇବ କର ରହୁଛି ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।